आसा आयै दिनै कृष्ण गुथियाथि दाबो नै दिनै आरो फिसाला दिनै दाबो दैसा गुथियाबो खर'आव बजाय जालांदोंमोन गिदिंग्राब जालांदोंमोन बेयो सोरनिथायाव सोरनिखौ मा जालांदोंमोन बेफोरखौ दिनै बिमा गंगायाव बासानि हैदोंमोन बेफोरजों गोरोबखोना गोरोबजाया बेखौबो फोलायना होनांगौ मानो बोरैबा जानो बै समाव हांगामा गोलैनाय जानाय बेफोर बेनो फैखादों आरो मा बिमानाव एसे बिफानाव एसे बेनो फैखानानै बे फिसानि देहा सोलेराव मालाबा खर' गिदिंनाय मालाबा खर' सानाय बेनो जाना होदों जानायबो गैया लोंनाय गैया जानानै मालाबा समाव फायनो उन्दुयो गोसोआ बे फिसाया आन्दायबो गैया खर'बो गैया बे फिसाखौ नोजोर होयोलै फिसाफोर दे दिनैथ' मैयाथि बासानि हैबाय बेफोरजों गोरोबबायना आयै मानो गोरोबा जानो फारि फारि गाननाय जोमनाय होनानै रेबें रेबें बुजाय आजाय फैनानै मानो गोरोबा जानो दे जाबाय बिदिब्ला आयै दिनै नै सरस्वतीया दिनै कृष्ण गुथि दिनै आया जाया जानाय समफ्राव दिनै मोजां गुरु मोनफ्लाङैयाव हालुं हाथुं थाखा फैसा गारलांबाय आयै दिनै डाक्टार अजा होसोनानै आन्दा हारा जालांबाय रां रुफा दोहोन सम्फथि जोबखोलांबाय नै दिनै बेफोरखौ रां रुफा साय सम्पथिखौ बोफिननो थाखाय दिनै दाबो नै दिनै देवसिगिरि महरै गणखिगिरि महरै दिनै न'खराव दिनै नायनो फोलायनो होननानै दिनै धर्म खुलि खालामनो होननानै दिनै धर्म खुलि खालामलांबाय मन्दिरा मन्दिरखौ दिनै